तो इन्ना एम खरोमट्टू पद्दा गही धरती नू, ईद कायरो लोहरदगा नू पड़री, इन्ना सरना एड़पा, शाखा नंबर एन्दा हिको ईद? 24 बाबा। सरना एड़पा 24 गही झंडा बदली मना लगी रई। बहुत ही दिव्य तरीका से अक्कुन एड़पा पूजा मंजा, करम शक्ति झंडा इच्चा, और जब करम शक्ति झंडा इजी तो एन बार बार वीडियो नू तेंगन, बहुत ही दौले से करम बाबस गही आशीर्वाद ख़क्खरी काली और धन दौलत गही कोई कमी मल मनी, सुख शांति की कोई कमी मल मनी, और नाद, भूत, प्रेत, जितना भी उल्टा सीधा शैतानी शक्ति रई, और प्रेत आत्मा गही, प्रेत रई, तमाम तरह की हुरमी आद झंडा इचका के बाद नू हुरमी तरकुटी मनी काली। अगुवाई नू दव ले से अक्कुन ख़ेख़ेल पूजा मंजा और प्राकृतिक गही स्वभाव के अनुसार ना छुआछूत और ना नफरत, ना घृणा, एकदम प्राकृतिक गही स्वभाव के अनुसार अक्कुन ख़ेख़ेल पूजा मंजा। अक्कुन होरमा मिलजुल के एम प्रार्थना ननोम। जय चाला आयो। तो छोटा सा संदेश, अध्यक्ष बस रस, छोटा सा संदेश चिओस, अदि बाद नू अगला प्रार्थना शुरू ननोम। ठीक है, बड़ा। जय धर्मे। मानिम इन्ना ई करामटू पद्दा गही चाली नू बिरसमुनी आयो गही चाली इन्ना सरना एड़पा गही अगुवाई नू मानिम इन्ना बाबा नम्है चितरंजन बाबस गही अगुवाई नू मानिम इन्ना झंडा इतारआ लगी रई और एन्नेम मानिम सौंसे राजी नू, सौंसे पद्दा नू मानिम एन्नेम दव लोकन इतार की तंग्है एड़पा पाली गे सुख शांति ख़क्खरआ खतरी मानिम इन्ना बाबस ओन्टे ओन्टे एड़पा नू मानिम सरना एड़पा गही अगुवाई तरु झंडा इतार की नम्है कुँड़ुख़ बई बहिन आयो बाबार गे सुखे ख़क्खरआ खतरी मानिम इन्ना दव बेड़ा नू दव काम नना लगदस, तो इन्ना बाकी कत्था इसन मुंजदन होरमारिन जय धर्मे। छोटा संदेश, गहरा संकेत, समझना की जरूरत रई, सचमुच महान काम मना लगी रई। और इन्ना जो भीतरे करम शक्ति झंडा जो इच्चा, आ इजनन ती पहले ओन्टा करम बाबस गही रोहतासगढ़ गही जो भजन रहचा, आ भजन एकासे रहचा, अदिन फिर एम मेन्ता लगदम और मेन्ताचका के बाद में फिर एम प्रार्थना ननोम। तो एन बओन पिंकी धरम आयोन आद आ भजन, सेम भजन ती अदिन इसन नंगोन फिर नीन शुरू ननय। जय करम बाबा। जय करम। रोहतासगढ़ ती करम बाबा जनम चिचिकय। रोहतासगढ़ ती करम बाबा जनम चिचिकय। रोहतासगढ़ ती करम बाबा जनम चिचिकय। तो सचमुच ये जो भजन रई, ये भजन जियन एमसरी ची और भीतरे अंतःकरण ती ये भजन उरखी और ये भजन ती जिया काया नू पवित्रता बरई काली, विचार नू पवित्रता बरई काली और एड़पा परिवार नू दव से सुधार मनी। ये भजन और लंबा रई, लेकिन इमदम अक्कुन एदा लक्कदन, अक्कुन प्रार्थना नन्ना रई और इसन चालिन बिड़ा भी लक्की रई। से अक्कुन धरती आयो ती एम प्रार्थना ननोम कि हे धरती आयो, हे धरती आयो, हे धरती आयो, एम इन्ना होरमाम खरुमटु पद्दा गही धरती नू सरना एड़पा इजता लगदम, झंडा बदली नना लगदम, दवले से धर्म शक्ति झंडन ती, धर्म शक्ति झंडन ती, सरना एड़पन ती, दव से शक्तिशाली आशीर्वाद चिके। जय धरती आयो। जय चाला आयो, जय करम बाबा। हे सधर्मे, एम दोनों ख़ेक्खन दसों उंगलिन जोड़ार की प्रार्थना नना लगदम। एम्है प्रार्थना मेनके पत्तर के पड़सके और शक्तिशाली आशीर्वाद चिके। जय सधर्मे।